अच्छा भैया आई हम भी अंदर गिरी वो माता रानी से जाके दरबार में कहतर कि माई कैसे कहतर जी? अरे कथिए के बनल माई हो अरे तोहरो मंदिरवा ए भवानी मैया अरे कथिए के लागल बाकी बार ए भवानी मैया कथिए के लागल बाकी बार ए भवानी मैया भक्त की माई हमरा ही समझ में ना आवेला अथला पथल के शोभे तोहरो मंदिरवा ए भवानी मैया अथला पथल के शोभे तोहरो मंदिरवा ए भवानी मैया हीरा मोती लागल बा केवाड़ ए भवानी मैया हीरा मोती लागल बा केवाड़ ए भवानी मैया माता मड़ुआ दामन माई शोभला आंगनवा ए भवानी मैया मड़ुआ दामन माई शोभला आंगनवा ए भवानी मैया अरे अढ़ौल फूलाइल का जाना ए भवानी मैया अढ़ौल फूलाइल का चनार ए भवानी मैया बाबा विजेंदर अइले तहरा दुअरिया ए भवानी मैया हे माता थावे वाली तहरे भरोसा ही तहर बालक है बिहार में गावेला बजावेला भोजपुरी भाषा में बुढ़बा खमाई लेकिन तहर बेटा है बाबा विजेंदर अइले तोहरे दुअरिया ए भवानी मैया अरे खोली दाना बजर के वार ए भवानी मैया खोली दाना बजर के वार ए भवानी मैया